सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। उत्तरी दिल्ली के फिल्मिस्तान इलाका स्थित एगो चरमंजिला मकान में आग लगे से 43 मजूरन के मौत हो गए। एकरा में बेसी करके मजूर बिहार के सहरसा और बेगूसराय के हलन। फैक्ट्री मालिक रेहान के गिरफ्तार कर लेवल गए। गृह मंत्री अमित शाह आज लोकसभा में पेश कर सका था नागरिकता संशोधन बिल। कांग्रेस कर सका है नागरिकता संशोधन बिल के विरोध। कांग्रेस के अलावे बसपा भी ई बिल के विरोध में खड़ है। देश में जगह जगह पर ई बिल के विरोध में धरना और प्रदर्शन कैल जा रहा है। उन्नाव केस में गिरल पुलिस वालन पर गाज। 2 गो सब इंस्पेक्टर समेत 7 गो पुलिसकर्मी होलन निलंबित। मदुरई में पहुंचल प्याज के कीमत 200 रुपया के पार। अफगानिस्तान से 85 ट्रक प्याज भारत में आयात करल गए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज झारखंड के बोकारो और धनबाद में चुनावी सभा के संबोधित करता। महीना भर अस्पताल में रहला के बाद आज स्वर कोकिला लता मंगेशकर लौटलन अपन घर। कर्नाटक में विधानसभा के होयल उपचुनाव के गिनती आज। येदियुरप्पा सरकार बचावे लेल एकरा में से 7 गो विधायक के जीतना जरूरी। मेघालय में भारत चीन के बीच युद्धाभ्यास चल रहा है। कांग्रेस नेत्री सोनिया गांधी, जिनका आज 73वां जन्मदिन है, वो अपन जन्मदिन न मनौतन। सीरिया के इदबिल में रूसी विमान बरसौलक बम। पेंशन सुधार के लेके फ्रांस के कर्मचारी हफ्ता भर से सड़क पर हतन। स्पेन में पर्यावरण बचावे ले लोग सड़क पर डांस करलन। 17 दिसंबर से 1 फरवरी तक राजगीर से बनारस चले वाला बुद्ध पूर्णिमा एक्सप्रेस कैंसिल रहा। आशा स्वास्थ्य कर्ता संघ नवादा नवादा डीएम के पुतला फूकलन। कुर्था प्रखंड के देवकुड़ में रालोसप्पा कैलक केंद्रीय विद्यालय खोले के मांग। मगही लोक तुतबाड़ी गया में डॉक्टर उपेंद्रनाथ वर्मा के अध्यक्षता में एगो बैठक होयल, जकरा में 21-22 मार्च 2020 के बोध गया में अंतरराष्ट्रीय मगही सम्मेलन करे के निर्णय लेवल गए। ई बैठक में गया के अलावे जहानाबाद, पटना, नवादा, औरंगाबाद, अरवल के मगही प्रेमी भाग लेलन। गया जी में 5 चरण में होवे वाला पैक्स चुनाव के पहला चरण आज है। इतिहासकार, साहित्यकार, कवि डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि अपन बाबूजी अखिलेश बिहारी सिन्हा के 30वीं पुण्यतिथि के अवसर पर साहित्यकार सभा के बीच बांटलन कलम और कॉपी। अब खेल के समाचार। दूसरका टी20 मैच में वेस्ट इंडीज भारत के 8 विकेट से हरा दिलक। अब भारत और वेस्ट इंडीज 1-1 मैच के बराबरी पर था। तीसरका टी20 मैच 11 दिसंबर के मुंबई में खेलल जाए। 13वां दक्षिण एशियाई खेल में भारत अपन दबदबा बनौले है। पदक के संख्या 250 से पार कर गया है। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी घुड़मुड़ाई थे। ठंडा बढ़त। अनुमान ये भी लगावल जा रहा है कि 2-4 दिन में बूंदा बूंदी भी हो सका है। और चली चली अपने सभे के एक बार फिर से राम राम।